सबक विहो फेरे फी थेवाथो फीथो फीथो फेरे फी थेवाथो फीथो फेरे फेरे येरे फेरे थेवाथो फेरेथो फीथो फेरेथो ही फीथो आहे फेफीथो फेर बर फणी रेणी फणी फणी फेर बर फणी रेणी फणी दे दे फणी दे छवा छो काग बरकार पेशुर छोकर छोकर एलिफा रे दरे रे फे पेशिफ आरिफ सिन पेशस ठेवाठो सुठो छवा छो काग बरकार पेशुर छोकर आरिफ सुठो छोकर